चलो उनके बीच बीच हिने से पूछिए काल है तो उन्हें कौन गांव का बैठ के बताओ। हम लोग ब्रह्मे गांव से आए। अरे बहुत दूर से आए। और तुमने? नगरी पर से होते हरी पलांडू। हाँ, नगरी बट से। और हम आए ये बिजलिया मरियातू से। अरे बाढ़, हाँ, इन्हें बिजलिया हो किन्हें हो? इन्ने इन्ने। इन्हें हो, चलो ठीक है। और तुमने? हम मरमाड़ू से आई है और हम चोरिया निवर टोली से आई है। निवर टोली हमने तो नानी गांव है। चिन्हा थे हम? चिन्हा थे हमके? नहीं चिन्हा थे? हाँ, तो चिनिया होला लेकिन अब उतना ये परिचय तो मामू है तो हम। अच्छा। ये तो हाँ हाँ। हम तो मामू है को। अथी निवर टोला। हाँ, निवर टोला का। और तुमने जी कौन कौन गांव का रखा? आमीन देवरी इसका नगरी। पिस्का नगरी कर उनको पाँच में थोड़ा दिक्कत होते है, खड़ा हो जाते हैं। और तुमने जी? देखिए गांव से सब लड़के के गांव कर गड्ढे का ताली बजाओ एक बार लड़का बना। और तुम्हें बाबा? हम लोहरदगा के। लौट देगा ये देखे सबसे दूर जुलिया साल करम टोली के। अब इकरे झंडा गड़ी हो खान। नाम रोपा भगत। हाँ, रोपा भगत है, ठीक है ना? और तुमने कर बच्चे बताओ फटाफट काटो नाला से। तो चलो ठीक है, हम कुछ बातें बताते हो के चीज़ के जानना जरूरी है। तो नहीं है कि हमने एखन लगातार सरना समाज कर और सरना परिवार कर लगातार काम चला था, ठीक है ना? वो काम चलते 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 हमने के ऐसा समाज का निर्माण करना चाहिए ताकि हमने का ज़िंदगी बहुत ही अच्छा और बेहतर और सुंदर हो। इसके लिए हमने के क्या करना हो, सरना में जब जाइए तो हमने के पहले से एक अच्छा सोच लेके आना हो कि हमने के सरना में आवती है तो हमने के ज़िंदगी अच्छा हो, हमने के घर का ज़िंदगी अच्छा हो और पारिवारिक ज़िंदगी अच्छा हो। साथ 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 में हमको ध्यान देना है कि मैं एक व्यक्ति नहीं हूँ, मैं एक समाज हूँ। अपने आप को इस तरह से बनाना हो और अपने आप को इस तरह से हमने की ज़िंदगी व्यतीत करना हो ताकि हमने से देख के हमने कहा है कि एक प्राकृतिक पुजारी है कि कहा है कि हमने प्राकृतिक का पुजारी है क्या? और प्राकृतिक का पुजारी मतलब हम लोग का क्या है, प्रकृति का स्वभाव होना चाहिए। प्रकृति का स्वभाव कैसे होला? ए भैया इधर मोबाइल वाले इधर देखो रे, क्या होता है प्रकृति का स्वभाव कैसा होना चाहिए, कैसा होता है? हम चाहेंगे कि कहाँ गया वो, कैसा होना चाहिए, कैसा होना चाहिए आपसे पूछ रहे हैं, प्राकृतिक स्वभाव कैसा होना चाहिए वहीं से बताओ। चल एक बार ताली बजा दे, बहुत अच्छा। तो प्राकृतिक जब तो भगवान ने जब हम लोग को सृष्टि रचा उस समय क्या किया भगवान ने, हम लोग को प्रकृति के बारे में ही बताया कि आप लोग जाओगे और प्रकृति के अनुसार जीवन व्यतीत करोगे और प्रकृति के अनुसार आपका खाना पीना लक्षण ओढ़ना पढ़ना या जितना भी है सब कुछ तुम्हारा प्रकृति के अनुसार रहेगा तो आपका ज़िंदगी या आपका लाइफ आपका परिवार का और अपने समाज का अच्छा और सुंदर चलेगा। लेकिन आज हमारे समाज का भटकाव का कारण क्या है, हम लोग क्या हो गया, प्रकृति के अनुसार हमारा जीवन पद्धति या रहस्य या हमारा जीने का तरीका क्या हुआ, प्रकृति के अनुसार ना होके अप्राकृतिक मतलब प्राकृतिक से भिन्न हो गया। हम लोग पूजा पाठ करने का तरीका अलग हो गया, हम लोग का रहने का तरीका अलग हो गया और सोचने का भी तरीका क्या हो गया हम लोग का अलग हो गया। इसके वजह से हम लोग आज संगठित एकत्रित और व्यवस्थित करने का लगातार प्रयास कर रहे हैं, नहीं हो रहा है। तो आप लोग जानना है कि हम लोग क्या है, प्राकृतिक पुजारी है। क्या है हम लोग, क्या है, जोर से बोलिए, क्या है हम लोग? प्राकृतिक का पुजारी है। तो प्राकृतिक के अनुसार हमारा स्वभाव होना चाहिए, ठीक है ना? अभी हमें को कौन कौन पहचान रहे हैं? हाथ उठाइए तो कौन पहचान रहे हैं? एक हमको कौन कौन, दोनों हाथ उठाइए नहीं तो पहचान रहे ना? ठीक है, चलिए इनके लिए ताली बजा दीजिए। तो कौन कौन पहचान रहे? आप पहचान रहे हैं? क्या नाम है मेरा? चलिए ठीक है, ताली बजा दीजिए। तो मेरा नाम क्या है, क्या नाम है? क्यों याद करवा रहा हूँ? इसलिए याद करवा रहा हूँ कि मेरा नाम से आज बहुत सारे अपने समाज के अंदर में इतना आदमी लोग सरना में एक एक दो दो लोग जो लड़ते झगड़ते थे, डायन बिसाई अनाप शनाप सब समाप्त हो रहा है, ठीक है ना? तो हम बता देना चाहेंगे कि मेरा परिचय खुद का, मेरा नाम है चितरंजन उरांव, मुड़मा मेरा चौक में घर है। एक्चुअली रियल में मेरा सुरसा घर है, लेकिन मुड़मा में हमने घर बनाया। और आप लोग से भी चाहेंगे कि जो भी अच्छा काम कर रहे हैं उसको बताइए और दिखाइए, उसको हम डालने का कोशिश करेंगे। तो हम सोचेंगे दीदी से भी आइए, आप भी थोड़ा सा कुछ बताइए यहाँ पर, बाद में पता नहीं मौका मिले ना मिले। दीदी बताएगी आप लोग को किस तरह से हम काम कर रहे हैं और किस तरह से लाइन अप करने का कोशिश कर रहे हैं। किस बारे में बोले? मतलब अभी काम कर रहे हैं उसके बारे में बताइए। जैसे अभी हमारे द्वारा कितना काम हो रहा है। दीदी मेरे साथ यहीं सरना से मिली थी और यहीं से काम कर रही है, हम भी काम कर रहे हैं, ये तो बहुत पहले से काम कर रहे हैं, लेकिन मैं अभी कम से कम 1.5 या 2 साल से ही काम कर रहा हूँ और लाखों आदमी आज मेरे द्वारा डायरेक्ट और इनडायरेक्ट जुड़ चुके हैं। उसमें से ये मैया लोग भी है, ये मैया लोग को भी हम नहीं जानते थे, इनको भी नहीं जानते थे, नहीं थे जानते थे, अभी भी नहीं पहचान रहे, लेकिन लोग पहचान रही है। ठीक है ना, बताइए दीदी। जय सबके, जय धर्म। जय धर्म। तो मतलब सब लोग चितरंजन के जानाला सब मन जानत ही और और तो मैं जानत रही लेकिन हम तो जानत ही। अच्छा ठीक है। हाँ, तो यूट्यूब लागी। में ई कर देवेला नी तो बढ़िया से सब कोई देखबा। ई हर मतलब का बोलो आप तो ई झारखंड कर कोना कोना से इतना तक कि अभी भारत देश कर कोना कोना में भी ई जाए के वहाँ का रीति रिवाज कल्चर रहन सहन, जैसे कोसे कोस में पानी बदले 10 कोस ने बानी से हिसाब से हमरे कर मतलब धर्म तो एक है के सरने कर है कि सब, लेकिन हर गांव कर थोड़ा थोड़ा नियम अलग अलग है कि नहीं। तो ई एकदम कोना कोना में जाए जाए के उकर निरीक्षण करत है और यूट्यूब में डालत है नी। और यूट्यूब के सब देखबा, बल्कि जे नहीं देखे ना से खोज जेकर जेकर घर है से मन संपर्क करबे, एक दोसर के देखाबे, अच्छाई के समझा, बढ़िया से बढ़िया बढ़िया बात ई अथी खोज खोज के डालत है। हाँ, हमरे तो घर घर बैठे रहीला, सरने मतलब हमरे करे का स्थान है मिले जुले कर, तो मतलब सरने कर द्वारा ही सबके तोहरे के भी मैं जानत हो और तोहरे भी मुके जानल हो सरने कर द्वारा, नहीं तो मैं तो घर में रहे वाला। ए मैं इधर देखो रे, ये मोबाइल में देख रही, इधर देखो, इधर तो हमरे प्रकृति की पुजारी है कि प्रकृति भी अपन नेचर से चलेला। अगर प्रकृति के डमाडोल करब खोले मतलब देखा था कोरोना भेजलक, तो प्रकृति जे धर्मेश चलायो बैठ के एक जगह वो देखेला हमरे का का करत ही सके, वो बढ़िया से देखेला और देखला एकदम पूरा सोए राजी के जेके संसार कही ना हिंदी ने और सौसे राजी। चलो तो दीदी के नाम से को ताली बजा दो, ठीक है ना। सेके वो प्राकृतिक हिला के रख दे है नहीं। हाँ तो हम थोड़ा सा दीदी के यहाँ रुका थी फिर तो मौका देबो, ठीक है ना। तो हम अपन सोच के बताते हो, ठीक है ना। एखन हम काम करत हो तो कौन सा सोच के साथ में काम करत हो दीदी, ठीक है ना। इनका बताते हो उनके बाद में हो सके मिलता हो नहीं मिलता हो। और हम एखन तोहनियो अपना अपना गांव में भी बुला सकल, अपना घर में भी बुला सकल, अपना सरना में बुला सकला, जहाँ भी हो हमारा नंबर ले लेबा बुला लेबा, ठीक है ना। हम सब जगह आबो जेके जैसे परेशानी करत है, दिक्कत करत है, डायन बोलाता है, विषाही बोलाता है, या कोई भी किसी तरह से कोई दिक्कत परेशानी हो तो हमके प्रार्थना विनती भजन के लिए जरूर हो। पर लड़ाई धड़ाई मरा करल नहीं बोलाबा, लेकिन जहाँ जहाँ विनती भजन मने हो तो प्रार्थना हो तो से जगह जरूर बोलाबा, ठीक है, ठीक है ना। हमारा टाइम रहता तो हम आबे करबो और हम काम कैसन कराते से काम बता दियो क्लियर साफ, हम हुए जा जाके बताइयो ला। हम करे लागल यो काम तो केकरो पूजा पाठ के हम टोका टोकी नहीं करियो, ठीक है। पहली बात हम केकरो पूजा पाठ के टोका टोकी नहीं करियोला, केकरो खाना पीना के टोका टोकी नहीं करियोला, केकरो रहन सहन के भी ज़्यादा टोका टोकी नहीं करियोला, और केकरो पहनावा ओढ़ावा कभी टोका टोकी नहीं करियोला। कल के हमको सबको टोकना मतलब समटाना हो, क्या करना हो, सबको समटाना हो। से हर सरना में अलग अलग पूजा पाठ होला। हिंदू मन हिंदू रीति रिवाज के अनुसार बहुत सारे सरना में भी होता हो। ये मुंडा राज में जावे तो अलग कराना, संथाली में अलग कराना, हमने जो आदिवासी उरांव में आते से हम अलग अलग कराना, कराना कि नहीं कराना। अगर हम टोकते रहा तो काम कुछ नहीं करे पर है ना दीदी। से हम पूजा पाठ के भी केकरो फल चढ़ात है कि सिंदूर चढ़ात है कि का चढ़ात है नहीं चढ़ात है, इस चीज़ से हमसे परेशान नहीं रही। सबके हम सोचते कि कैसे भी आओ सरना की तरफ, का बोलती हम, जैसे भी आओ सरना एकजुट हो। हावल कर बाद में हमने कर दीदी मैंने बताया ही तो टुकड़ो दीदी हाओ, ठीक है ना। और भी आओ तो जो अपना अपना सरना मंगवाए का तो वो मन करबा, तो अगर हमें टोकते रहो बोले इतना आदमी काम नहीं समटे पड़ा। ये पहला। दूसरा हाव कि अच्छाई और बुराई, दुनिया में का हो अच्छाई और बुराई, अनुकूलता और प्रतिकूलता, और मरना और जीना दोनों साथे चलते रहोला। से हम अच्छाई और बुराई, अच्छाई और बुराई। हाँ, तू कुछ बोला चाहत रहे, कुछ बोला चाहते, बोल रहे, का बोलत रहे? वो अपन अपन भुरभुरा है ना, बोल दे बताओ। हाँ हाँ का है? कहिला सब 15 प्रकार के कार्य कराए लगे। हाँ हाँ, तो हमार हमार से एखन बोलबा, ठीक है ना? ठीक है ना? हाँ, तो हम का बोलत रहियो, अच्छाई और बुराई से उठ के हम काम करत, का करत रहियो? अच्छाई और बुराई, मतलब यहाँ जे बहुत सारे चीज हो, मतलब हम केकरो पर बुराई हम नहीं दिखाती हो, हम बुराई भी दिखाती हो कि हम साइड करके हम चलाती हो, ठीक है ना? जो अच्छा नहीं हो तो से आदमी हमके बुला लेने फायदा हो का जी हैं? जो अच्छा हो सीखे बुलाते ले का वो तो अपने आप आवे करते हो, लेकिन जो आदमी का दिमाग इधर से उधर भटक चुका है, जो आदमी का इधर से उधर चला गया है, जो आदमी अपने समाज से बिल्कुल मुख मोड़ चुका है, उनका विचारधारा अलग हुआ, उसको हम लोग को लाना तभी तो बहादुरी है क्या? सही है ना? तो वो प्रयास है। तो ये है को बुराई, ये है को अच्छाई। तो हम अच्छाई मतलब कहा को, जैसे बहुत सारे लोग हम सरनाम जाते हैं हम अच्छा ही हो, कोई सत्संग में जाते से बोले कि हम जाती हो तो हम अच्छा ही हो, ये कहा था कि नहीं हम गीत गावे जानी हो तो हम अच्छा ही हो। तो सेल हमने कि का करना दिमाग में सरना में आवे वाला के अच्छाई और बुराई दोनों से ही ऊपर उठना हो। का करना हो दिमाग के, का करना हो यहाँ से दिखा देना चाहिए, जानना चाहिए कि हमको अच्छाई और बुराई दोनों से ही हम ऊपर उठ के काम करेंगे, जीवन व्यतीत करेंगे तो हम खुश रहेंगे। मतलब काहे का मतलब तो सोचबे कि हमके अच्छा मिला था तो वहाँ बुराई भी हो, जहाँ मतलब प्यार करे वाला हतो तो वहाँ नफरत करे वाला भी हतो। इसीलिए कहते हैं जीवन में तुच्छ विकारों को त्याग देना है। बहुत सारे हमने के विचार हो, तो कमज़ोर लोगों का ये दुनिया नहीं है। हम लोग को क्या करना हो, मजबूत बनना हो। क्या करना हो, मजबूत बनना। आज कहा था कि बहुत सारे आदमी कहा ना कि सरना में आते हैं गरीब लोग आता है सरना में, हमके बोला नहीं स्टार्ट कर, लेकिन ऐसा ना माहौल तैयार करे के प्रयास कराते हो। कुछ साल में कन देखा था, मैंने सब जाना था, सरना में ऐसा माहौल तैयार करना हो कि सब नेता मने भी, विधायक मने भी, डीसी भी, एसपी भी, जितना भी हमने कर सरना समाज कर आदमी हतो से मने भी आप तो, और साथ साथ में दूसरों जात के आवेल बढ़िया लगतो। कल हमने कर प्राकृतिक पुजारी, प्राकृतिक धर्म ही महान धर्म है।